मच्छियाँ ही बैठी हैं साथ बहू से आरज करेंगे। बहुवर आई गईल कार्तिक महीनवा त करवा के दिनवा चौथी कैसे भूखेलू हो। बहुवर आई गईल महीनवा त करवा के दिनवा बीरन नाही आवे चौथ कैसे भूखेलू हो। हमरा जे मैया जे होती करवाले भेजतिन करवाले भेजतिनी है। सासु बहू जी हमारी हैं बैरिन करवा नाही भेजें चौथी कैसे रहब हो। सासु हमर ही भौजी हैं बैरिन करवा नाही भेजें चौथे कैसे रखब हो। हमही जे हैं तोहरी मैया तयबरो बहिनी हई है। बहुबर हम बोले अइबे चुंदरिया त करवा सजइबे चौथी तू ही भूखबो। सासु हमही जे करवा ले अइबे त करवा सजइबे चौथी तू ही भूखबो। मोरे पिछुवरवा बजरिया त सासु गईली हटिया नये। सासु ले अइली चटकी चुंदरिया त सोलहो सिंगार लावे करवा सजाई देली हो। सासु ले आवे सोलहो सिंगार त करवा सजाई देली हो। पहनीले हो चटकी चुंदरिया त सोरहो सिंगार करहो तिरिया। बहुअरी हम तुहरो करवा सजाई चौथे तू ही भूखबो हो। तिरिया हम तुहरो करवा सजाइब चौथे तू ही भूखबो हो।